ले आते चिप्स चाप्स। चिप्स बढ़िया ना होंदी। मन्ने तो चिप्स ए पसंद है, कही थी आप तै। इब ल्याऊं जाके? इब तो गर्म हो जाएगा फिर यो। ओहो, ठंडा और ल्याऊं? सांझ नै ला दियो। भाई। चल, चलो, पी लो, पी लो। बैठ जा, बैठ जा, आजा, आजा, क्या हो गया? अरे। क्या बात होगी? ठंडा पियोगा? बस भाई, तेरे तै कितना ए समझा लो, तेरे पल्ले कोनी पड़े नहीं। इतनी बार कह राखी नुकसान करे हो, फिर ठा लिया इसने। अरे भाई, आदत सी हो रही है। शरीर देख ले तेरा, क्या हाल बना रखा है, आदत है। अरे, यो तन्ने बेरा है, नौकरी के कारण हो गया, तो बैठा रहूं ना ज्यादा। नौकरी के कारण कोनी भाई, ये ठंडे पी पी कर लिया तन्ने, ठीक है, किमे भी हजम ना हो। मेरे दम हो जाए यार। अरे देख, खुद तो मरेगा, इस बोड़िया ने और मरा कर ले गल। ये कल परसों बीमार हो रही थी, माँ दवाई दवा के लाई थी। तो इससे तो कही थी, ठंडा लिया, यो आंदा नहीं, मैं लिया। अरे तेरा तो दिमाग काम करता हो, कोनी करता। किमे ना होता भाई, मैं तो किमे रोटी राटी खा लूँ ना, हल्का ठंडा पी लूँ, सब किमे डाइजेस्ट हो जाए। भाई, किमे डाइजेस्ट ना हो, पेट भी खराब हो जाएगा। ठीक, इससे बढ़िया ना, चाय बनवा लिया कर, लस्सी पी लिया कर, नहीं तो। चल, कोई बात कोनी, देख ले। अच्छा, नू कहूं था भाई, ओ खाद के कट्टे कुट्टे लेने हैं, आ रहे हैं तो पाछे खत्म हो जाएंगे। 10-15 हजार रुपये पड़े होते, दे दे एक बार। ये फिलहाल मेरे पे कैश तो है कोनी, माँ तै दिए थे 20 हजार रुपये, ले ले। अच्छा, ठीक सै, फिर वहाँ पर ले लूँ मैं। जब वहाँ पर ना हो ना, मन्ने बता दिए, फिर फोन में गिरवा दूंगा किसी का। तो फोन फान के मन्ने चलाना होता ना बेरा। अरे जड़ तला वो उसके गिरवा दूंगा। हाँ, उसके गिरवा दिए। बाकी पाए जाएंगे, कल दिए मन्ने। चलो, वहाँ पर ले लूँ मैं। ठीक है, अरे ये ना पिया कर। ठीक सै। और बोड़िया तो आदत क्या रखा है खराब। भाई भी कसूता है। के मतलब होया इसका कि सारी हाण बीमार पड़ी रहे? यो के दिखा के लावे मन्ने? अरे तू गलत लेके क्यों जा है? इसने तो उस तरह ही कही है। परसों बीमार हो रही थी, आज ठंडा पींदी देख ली, कदे दोबारा तकलीफ हो जा। जे तकलीफ हो भी जागी तो इसके के जोर पड़े है? अर क्यों दिखा के लाओगा मन्ने? बावली बात ना करया कर, बड्डा भाई है, बोल भी दिया कर नू। बड्डा भाई है, मेरे तै कहने की जरूरत ना, समझा दियो। तेरे तै कड़े कही है। अरे देख, हंस के बात करने लग रहा था, मजाक कर रहा था। आपने ना बेरा, असली बेकार आदमी है यो, जानबूझ के हंस के बात करे था, ना तो जेठ लागे है। के मतलब हो गया इसका कहने का? फालतू में बात बढ़ाने लग रही है, तेरे तै कह दी उसने, दोनों हाथ कह गया है। तो एक बात बताओ, इस घर में और कोई बीमार ना होता क्या, कि मैं ही बीमार पड़ू हूँ? अरे तै उल्टी लेके जा है, उन्ने टोंट कोनी कस्या? टोंट ए कसे था वो। वो? आपका भाई। तो ढंग तै बोलो ना फिर। पी ली इसने वे, क्यां तै लेके बैठगी? तै ए पी ले, प्या दिया तन्ने तै, आग लगा दे इस ठंडे का। ना तू पागल हो रही है? ए माँ, तेरी बात खत्म कोनी हो, ठीक सै? मैं जाऊँ हूँ, वो खाद खत्म हो जाएगी उड़ै। दे के रुपये उसने और कोटड़ा में गेर दूँ कट्टे खेत में, बाद में फिर गेरदा रहूँगा। ठीक सै बेटा, कोई आराम भी कर लिया कर, सारा दिन भाजो भाज, भाजो भाज, काली शक्ल बना ली। अच्छा, एक बात है माँ, जमींदार आराम करेगा तो खेत में काम कौन करेगा? वा तेरी बात मानी बेटा, आराम तो सबने चाहिए। अरे या मशीन करी सै, थोड़ी देर इसने रेस्ट भी चाहिए। रात बतेरी हो माँ, रात ने सो लिया ना, दिन काम करने खातर हो। रात ने भी कोन सोंदा तू? घरां आके वो ठेका में गेहूं घाल दी, वो नू कर दिया, वो टांड पर कट्टे देखना तो पड़े है माँ, सारा काम कौन देखा, तू बता, किसे नौकरी करे? फिर बेटा थोड़ा हाँ ध्यान तो मन्ने को थी। तेरे चंद्रो ताई एक छोरी बताओ सै, सुथरी सै, तेरा रिश्ता कर दे बेटा। तेरे तो या बीमारी है माँ, ले दे के ना उड़े आ खड़ी हो जाए। तो बेटा ब्याह कर दूँ? एक बताऊँ माँ, देख, एक बार थमने ब्याह कर दिया, भगवान ने मंजूर कोन था, वा ठा ली, इब कराऊँ कोनी माँ ब्याह। भोला बेटा, वा ठा ली, उसकी इतनी लिख रखी थी, कोई सबके गैल थोड़ी नू बनेगी। ना माँ। हैं? बस ये मन ही ना मानता। भोला हो रहा बेटा तू, गृहस्थी बिना कुछ भी कोनी। कोना कराऊँ माँ ब्याह। भाई, मन्ने तो बुला ली वा परसों। ना, ना। पूरी राही के मन के में खाता आया है, अपनी माँ की ढाल मुंह नहीं डटे। बेटी, राम राम। अरे मेरा दोता, और तू ठीक सै? हाँ। पढ़ाई कैसी चली तेरी? ठीक चल रही। और बेटी? भाभी राम राम। ठीक सो? मैं ठीक हूँ, तू बता। राम राम जी, म्हारी भी ले लिया करो। राम राम। और ठीक है तू? हाँ। मम्मी नमस्ते नहीं करे। हाँ, नमस्ते। कोई ना, कर लेगा। आया ससुर माँ, आओ सै। और बेटा, थारी माँ ठीक सै? हाँ, सारे ठीक है माँ जी। अच्छा। आप अपनी सुनाओ। बढ़िया बेटा, हम भी। राम राम जी। राम राम रिश्तेदार, राम राम। राम राम। ठीक सो? हाँ, नमस्ते। नमस्ते, सुना दे ना भाणजे। यो तो जमा सेम टू सेम है। और? हाँ रिश्तेदार, इसका लगवा दो किमे तार तूर, ये म्हारली भाण का लगवाया जब तो टोटा था। तन्ने लगवाए होते, इब लेण लाग रहा स्वाद। स्वाद क्या होते, देखिए, जमा बेरा कोन पड़ता। फिर अपनी माँ बरगा तो होएगा, बता। देख ले ना माँ, टांग खींचण का मतलब है। बता रिश्तेदार, टांग खींचूं? मन्ने के बेरा, तू देख ले, तेरी भाण सै। साची बात कह दी, आँख में आंगली मार दिया बेबे। फिर जरूरी के तन्ने आँख में आंगली मारनी? तो मैं तो न्यू कहूँ था, और कि मैं जावां तेरे पे हो, उन्हें यार दंद आला गया है इसको। माँ देख ले, क्यूकर हांसण लाग रही है। अर माँ उड़ै कह दूँ नी, तू मेरे सिर पै पावर। रिश्तेदार, आपां तो कहण जोगे कोन्या, देसी घी के निरे पूड़े पी रहा है। के बात रिश्तेदार, जब तेरा भाणजा तेरी भाण पै जा सके है, तो मैं मेरे बाबू पै जा रहा हूँ। हाँ, या बात भी सही कह रिश्तेदार, मैं तो भूल गया था। किमे चाय पानी बनवा दो भाई। भाई, अक्षय कित गया? अक्षय तन्ने ना बेरा, ड्यूटी का टाइम हो रहा है, शाम नै आवैगा। तो भी आड़े खड़ा रखेगा के? चल रिश्तेदार, ते तो 2 महीना खड़ा रह जा। आजा। चल बेटा। देखियो तन्ने गेम कद खेला है रौनक? मन्ने तो घणे गेम खेलोड़े ही, तू फौजी आला खेल के देख। ना, आते यो ही काम है के फोन में बड़ जा। खुद तो बिगड़े रहे यार, इसने और बिगाड़ दिए। मैं कोन लाया मामी, यो लाया था गेम डाउनलोड करने खातर। अच्छा, इब झूठ भी बोलने लग गया। खड़ा हो, ले पढ़ जा। तेरे ते कितनी बार कह रखी है मन्ने, हैं? पढ़ाई पे ध्यान दे लिया कर, फिर फोन में बड़ जा। आ लेण दे तेरे बाप ने, चल भीतर। अब दोबारा फोन का हाथ ना ला दिए। बेटा, मीठा में के बनवाऊं, बता। देख लो जी, जो आपने अच्छा लगे वही बना लो। है भी माँ, मजाक बनाया जा सारी हाण। पहले रिश्तेदार पेट छोड़ रहा है, किमे ऐसी चीज बना जो फायदा हो रिश्तेदार का। बेटा, फायदा हो, मीठा तो किमे भी हो। ए माँ, किलो सलाद कटवा दे और नमक छिड़कवा के नींबू गेर दिए ऊपर तै, खाया जाएगा बैठे बैठे। रहण दे, डट जा, ना बोले इतनी। ना बेटी, बेटे का मजाक नहीं करया कर। अरे तू के बात मारे रिश्तेदार, न्यू ना सोचे तू एकला जमींदारा करे है, जमींदारा हम भी ठाडा करां हां। अर जै तेरे शक हो तो आ जाइए बराबर में। अरे रिश्तेदार, क्यों मजाक करे यार? जमींदारा करनी है, पेट पा रहा है। भाई, न्यू बात मारे है, बैठे पाछे इस पर सरक्या ना जा। और सीरी राख रख्या, वो करे सारा काम। थोड़े दूर पड़ा है घर तै, आप जा है। तन्ने जाना ना पड़ता होगा खेत में, जाए तो बात मारे है। जब घसीटूंगा ना गेल, जब बेरा लागेगा। मैं तो ना जा, मेरी माँ ने सारी खोल कर दी थी, मेरे बेटे की मैं काम ना करूंगी। हाँ। या कोई बात कोनी बेबे, या गलत बात कह तू। टाइम के हिसाब से काम करना चाहिए। अरे, इब तो बेटा सीख गई सारा काम। सीख गई नहीं माँ, इसका सीख के खड़ा है। या भैंसा का नहीं कौन गिर गया है? मम्मी, चलो। चलो। घर में। कित चल बेटा? अपना घर है और कित। के बात बेटा लक्ष्य, जी कोन लाग रहा? जी ये कोन लाग रहा इसका। बेटा, तू जा रौनक गेला खेल ले, हैं? मैं कोनी खेलूं रौनक गेल, मामी न्यू कहती थी रौनक ने बिगाड़े है। मम्मी कहती? अरे। बिगाड़े था रौनक ने। मेरे तै के बूझा माँ, मैं तेरे धोरै बैठा हूँ। के करे था बेटा, क्या बिगाड़े रौनक ने? किमे लड़ाई होगी बेटा? ना मामा, लड़ाई ना हुई, वो रौनक फोन लाया था, गेम डाउनलोड करवाओ था। हाँ बेटा, बैठ। न्यू ही कह दिया यार, हैं? नाराज नहीं यार, छोटी मोटी बात है बेटा, हैं? न्यू क्या तो कह दिया कर भाई, सुनने भी नहीं है, 2 दिन बालक आंसू आं कोनी। राखी है, ए राखी। ए माँ। रहने दो जी, क्यों खड़ा करो? करे क्या तो कोनी बेटा? हाँ। हाँ माँ की बच्ची, ये छोरे के तो धमका दिया तने? मन्ने के धमकाया है? और फोन खोस लिया हाथ में तेरे। आते सिखाण लग गया, झूठ बोले माँ। कदे झूठ कोनी बोला यो, मेरी बेटी है ना, तोता की ढाल पढ़ावे इसने रोज। हाँ, तो तेरी बेटी ने अपना जैसा बना दिया यो, चुगली चाटे करे जा, दाएं बाएं की बात करे जा। इसकी उम्र देखिए कितनी हुई है। तन्ने ना तो जिद्दा जाम्या है के, तन्ने घणा प्यारा लगे तेरा बेटा, यो किसे का बेटा है कोनी। अरे भाभी, मैंने इसी की बात कर दी। कहण लाग रही हो रे, आते सिखा दी। फिर आते सिखा के दी, बालक है, इसने आगे बताइए तो है। थमने इसकी बात पर विश्वास कर लिया, मैं झूठ बोलूं हूँ। भाई, गलत बात है किमे तो कही है इसतै, जब भी आके बताई है। कुछ ना कही, मैंने तो फोन लिया था इन दोनों के हाथ में तै। तो प्यार तै कह दिया करो, कोई बात कोनी। प्यार तै कही थी मैंने तो। कोई बात ना जी। कदे बोला ही कोनी, आदत है इसकी। बस रुक जाएगी बे। अर फिर बालक ने धमकाई दिया करे जी, किमे ना किमे करते होंगे, जब तो धमकाई सै। ना बेटा, किमे कोनी करा। यो मेरा पोता रोज ले रखा है, इसने कोन रोको यार। इसते फालतू तो मन्ने बहुत समझाया है। तू उसने फोन दिया है क्यूकर रे? मन्ने ना दिया। मन्ने ना दिया, कदे फेर दे पावे। देखो जी, हम तो खड़े खड़े आए थे, अर यो ही कुत्तक बजाना सै, तो हम तो इब चले जाएंगे। क्या ना बजाऊं थी बेटा, जा रोटी बना ले जाके ने, हलवा बना ले, खीर। टाइम तै लिकड़ लिए तो बस मिल गई, ठीक है ना, दिक्कत हो जावा। हाँ भाई, किमे ज्यादा बोलना होगी? मैंने क्या कर दिया? बेरा कोनी के कर दिया। उस टाइम तो बोल्या कोनी मैं, बटेऊ भी बैठा था, बेबे भी थी, ठीक कोन लागा, सबका आगे बेइज्जती हो जाएगी वहाँ। क्यों, मैंने के उनका गोली मार दी? गोली, या एक कसर रह रही है, को मार दो। मैंने तो ऐसा कुछ करा भी ना है, जब जितने सिर हो रहे हो तुम। तो पागल सै के छोरा, आज तक ना की उसने किमे। वो छोटे से बालक की तो साच मान ली तुमने। बालक भगवान का रूप हो है, झूठ ना बोला कदे, ठीक है? मैं झूठ बोलूं फिर? तो और कौन बोला फिर? मेरे तै झूठ बोलूं? कहने की कोई जरूरत ना है। तो समझा दूं मैं आराम तै, आगे ध्यान रखियो, ठीक है? घर ना चल जाएंगे ये चीज, रिश्तेदार आओ है, उनका कायदा में रहा करो। अपने रिश्तेदारां ने भी समझा के रखा करो फिर। अच्छा, उनने क्या कर दिया? क्यों, वो देखी कोन क्यूकर तर तर बोल थी। फिर कौन बर्दाश्त करेगा? तुम उसका सोना दबड़काओ, गिरवा सुन लेगी, हैं? तो मैंने एक तै ना कही, दोनों तै कही थी, और बर्दाश्त मैं भी ना करूं। बहुत कर ले बात। तेरी भाभी जनक नू कहेगी तो रोंदी आओगी। मैं इसे काम करूँ है कोनी जो मेरी भाभी नू कहे मेरे तै। फिर उसने क्या कर दिया? एक बालक सै वो। उल्टे जवाब कितने ले ले, नू नहीं के हाँ जी चलो गलती होगी, आगे ध्यान रखेंगे ना, उल्टे जवाब, हर बात का उल्टा जवाब। कोर्स करके आई है क्या का? मैं क्यों करके आऊंगी? तो एक बात भी ना पड़न दे ऊपर। बात तो करण की जरूरत है कोनी, थमे करा दोगे नुए रहा तै। कोई शर्म करा देंगे, सोरा तै कहनी पड़ेगी, नू कोनी मानना है। ए माँ, मैंने सोचा अक्षय ने कहूंगा, हाँ। फिर भाई बात हो जा भाई, सिखावा है भाई ने। तोड़ेगा ना रोज के हाड, जब बेरा लग जाएगा आपे। थम तो चाहे नू हो के हाड तोड़े इनके। अच्छा। हम कोन चाहवा, जबान चाहवा है, ये जबान ना ठीक करो भाई, ठीक है? अच्छे कायदे कोनी है, इन माँ के संस्कार है, बराबर है। के मुंह लागेगा इसका? चाह ना तो रहने दे, कॉफी बना दिए। कै बजे सी गई थी बेबे? 4 बजे से गई है। 4 बजे? आज रुक जा रे। मैं तो कहूँ थी रुकिए कोनी, मैं क्या करूँ? अच्छा, वो सूट साट ले दिया था उसका तेरा? हाँ, दे दिया था, धरया था मेरे तो। धरया था? हाँ। फिर लेके दे दे नया। तो बढ़िया सूट था मेरे धोरै, घर तै लाई थी, मेरी माँ ने दिया था। फिर तो ठीक सै, माँ कदे न्यू पकड़ा दिया हो, पहरण भी ना हो। विश्वास कोनी के मेरे पे? विश्वास तो है, फिर भी बूझना फर्ज बना है। मैंने तो दाऊ कर दिया अपनी ओर तै। बटेऊ तै कै रुपये दिए? बटेऊ तै दे दिए 200 रुपये। जमा ए डूबी, 200 रुपये कोई बालक ने कोन देंदा आजकल। 500 छोरे तै दे दिए। तो वही देखो, 500 छोरा दे दिए और बटेऊ तै 200 दे दिए, कौन सा बढ़िया काम करे तने हो? और 100 रुपये छोरी तै दे दिए। टोटल कितने हुए? तेरा के बना था? 1100 रुपये दे और बटेऊ ने। फिर माँ ने ना दे दिए? अरे तो मैं भी कमाऊं सूं। फिर इतने छो मान लाग रहे, अपने आप दे देते, आ जाते टाइम पे, मेरे पे चिल्लाने लाग रहे। अरे तो चिल्लाने वाली बात है, तन्नू बता, रोज रोज आऊंगी। आगे दे दूंगी। आगे कौन देखा है? इब एक बात बताओ, कितना ही कर लो, कमी तो उनने फिर भी काढ़नी है। कमी वाली बात कोनी होया करे, हमने कोई इनाम को लेना। सारी हाण नाम धरे जा है, कितना ही बढ़िया दे दो। ठीक सै, नाम धरे जा है। अरे आपकी माँ भी पाछे पड़ी रहे मेरे, समझा दियो। वो गेले गेले माँ आला मैटर कितना आ गया? माँ आला के, उनने छोड़ के आके मेरे सिर होगी। क्यों? क्योंकि छोरी ने देख कर राजी कोनी, वे के रोज आवे है, बता मन्ने के कर दिया ऐसा? तो माँ का दिमाग चल रहा है कि अपना आप कह देगी, कोई बात हुई होगी। दिमाग के चाल रहा है। अच्छा? हाँ। तू ये स्याणी है इस घर में। तो फिर मेरा चाल रहा है। और तो तू माँ का बताने लग रही। माँ, माँ के छोड़ो, आपका भाई भी। ओहो, ये समझ गया, तेरे मन में पाप आ रहा है। मेरे मन में कोई पाप ना है, उनके मन में आ रहा है। अरे मेरा भाई बेचारा वो कोन बोल रहा है, बोलने की बात हो तो भी। मतलब आपने विश्वास कोनी के मेरे पे, आप भी मेरे ते सुनाने लग गए। तै भगवान ने भेज रखी डायरेक्ट है ना, तू कदे झूठ नहीं बोलेगी। एक आप तै उम्मीद लगाई थी, ठीक है, और आप भी उनकी ओर बोलो। तू उल्टी बात करेगी तो कोई ना माने। के उल्टी बात कर दी मन्नै? हाँ, तू सारे कुणबा में कमी बताण लागी है। कल नै मेरे में कमी दिखण लग जाएगी तन्नै। मन्नै उननै समझाण की तो दूर की बात, मेरे सिर होण लाग रहे हो। अरे तो बेहूदी के कहूँगा जाके उनते? वो बता। कह ना सकते राह की बात आप? के कहूँ, राह की बात सै यार? राह की बात है। एक बात बताऊँ, थोड़ा दिमाग नै बदल ले, खुद की गलती देख्या कर। सारी साची बताओ तू मेरे तै, तम छोह में क्यों आए हैं? बोली बे। फोन देखे थे बालक। हाँ। हाथ में तै फोन ले लिया, बता इसमें कौन सी गलती कर दी? हाँ, इब लिकड़ेंगी ना बात है, इब तो दोनों का थी, आंदे मन्नै कहण लागे। तो फोन ले लिया, कोई बुरी चीज है के? कौन ले रहा था फोन? बालक ले रहे थे दोनों। और माँ का सर घूमा एकदम, तेरे तै कह दी। तो मेरा घूमता होगा फिर। देख मेरी बात सुन, आज के बाद मेरे परिवार के बारे में ये बात नहीं करेगी। मैं ना करूँ, उनतै भी समझा दियो। उननै क्या समझाऊं, तू समझ जा ना। मैं तो समझी समझाई हूँ। मूर्ख वाली बात करे तू। हाँ, मैं तो मूर्ख लागूंगी, स्याणी लिया कोई समझदार देख ले। तेरी जुबान घणी चाले है, उल्टा हाथ का मारूंगा, देखे गए है। बस हाथे ठा सको हो। यो ही काम रह गया, एक तो तन्नै भुगतण लग रहा, फिर वो दूसरी ले आऊं। भुगत तो मैं रही हूँ इस घर में। ओ, और इतना बढ़िया घर है, काचे काट रही तू? के काचे काटने हैं, बता। के ना मिलता तन्नै? आप तो सुबह जाओ हो, सांझ नै बड़ो हो, बेरा रह के हो रहा के ना इस घर में। तो घर नै बैठ जाऊं, नौकरी करूं हूँ, ठाली कोनी जो घर नै बैठा रहूंगा। इसका मतलब मैं ठाली हूँ के? सारा तो घर का धंधा फूकू हूँ, ऊपर तै तेरी माँ और तेरा भाई आ जा सिर पे चढ़ जा है। इस जुबान पे काबू कर ले, ना एक थप्पड़ में चक्कर भी जल्दी आवै तन्नै। हाँ, तो उसका क्या मतलब होया मेरे तै? आराम तै बोल ले, समझ गई? तू ए कोनी इस घर में, जा रोटी खा ले। मेरे पे पार बसावगी आपकी भी, रोटी घाल दे। समझा दियो उस तै, लास्ट बार कहूँ, पहला भी बताई थी आप तै। मन्नै इसा लगा मेंटल हॉस्पिटल में जाना पड़ेगा, दिमाग चल गया। हाँ, चला दिया थमने। आगे न हो ले। लासी में किमे जीरा जारा गेर लिया, गर्मी का टाइम सै। जीरा भी गेरूंगी, और आज मैं पोऊंगी थारी मोटी मोटी रोटी। हाथ की बनाइए। हाँ, बेसन गेर के। यो कित गया? कित जागा? ड्यूटी गया होगा। नू तो कदे ना जाया करता, पाँव छुया करता, आशीर्वाद लिया करता। के बेरा आज के हो रहा इसका? अरे तू तो घर में रह, तन्नै बेरा कोनी। के बेरा? काकी है? हाँ माँ। हाय, किमे बात होई सै के थारी धणी बीरा की? ना माँ। तो आज वो नू गया, कदे भी ना जाया करे। बेरा कोनी माँ, मन्नै तो कुछ ना कही। ना भाई, किमे तो बात सै। थमने कुछ कही थी के माँ? उसका मूड खराब था। मूड खराब कुकर था बेबे? बेरा कोनी, मेरे तै भी नुए बोलन थे। कोई बात हो तो लुकोइयो ना, बता दियो हमें। ना बाबू, मेरे साथ तो कोई बात ना हुई। किमे रोटी पानी भी खा के गया कि नुए लिकड़ गया? आज तो नुए छोड़ के गए हैं, ना खा के गए। हे भगवान। कोई ना कोई टेंशन है। नीणा बासी कदे भी ना जाया करे। सच्ची बता दे, के बात सै? मैं क्यों झूठ बोलूंगी माँ, जब कुछ बात होई है ना तो। बात का तो बेटी बेरा कोनी, नू तो कदे नहीं जाया करता यो, जो आज गया है। बेरा कोनी बाबू, इस घर में क्या चल रहा है। इस घर में किमे छोटी सी भी बात हो जा ना, तो सारे मेरे तै बूझेंगे, "ऐ, के हो गया? तन्ने कर दिया के?" बस इस घर में मैं ही गलती करूँ जणे। कोई किमे कोनी कहंदा बेटी, अर तै करे बेहूदी बात, अर कोई छोटी मोटी बात हो जा तो आ बूझनी पड़ जाया करे। तो बाबू बता तो दी, मेरे साथ तो कोई बात ना हुई। मन्ने तो दो तीन बार कही थी रोटी खा जाओ, बेरा कोनी के हो रहा है, खा के ही ना गए। के हो था? तू लुगाई ए कोनी किते तै, ना आदमी ने भूखा काट दे, बिना रोटी खाए मुड़ भी कोन जाण दे। अर आदमी नू गुस्से में घर तै लिकड़ै ना, इसी जा फिर आगा होवे, किमे काम ना कर सका आदमी। तो इसमें मेरी के गलती है माँ? सारी हाण तू भी मेरे ते कही जा है। ये तो गलती और किसकी करूँ? तेरा लोग होगा वो। तो मन्ने जानबूझ के भूखे भेजे है के वे? जानबूझ के, मन्ने तो किमे रोळ लागे सै ना, मेरा बेटा मन्ने टोके ना और मेरे पैर छुए बिना कोन जा कदे भी। अरे आराम तै ही बोल ले, ये सब बताओ सै पड़ोसियां ने। मेरा बोल ले सा है, बता मैं के रुक्के मारूं सूं? थोड़ी मंदी बोल्या कर। मंदी बेरा कोनी, सीखूंगी मंदा बोलना। ना टिप्पण ले गया छोरा, सारा दिन भूखा मरेगा। ये मन्ने कह सै राखी तू साबत नहीं बे। चली जाई, बाड़े खड़ी रहेगी, कर ले काम। बाबू। कुलदीप। के बात बेटा? तेरा एक हाथ कट गया बाबू आज। हैं? अरे के कहण लाग रहा तू? अक्षय का एक्सीडेंट हो गया माँ। अरे बेटा, अरे मेरा अक्षय रे। बाबू, समझ में ना आंदी क्या करूं। डॉक्टर ने बोला, बहुत कोशिश करी भाई, मौका पे खत्म हो गया। अरे बेटा। देखो चौधरी साहब, भगवान ने बहुत माड़ी करी, लेकिन उसका आगे किसे का जोर चले है? करी तो माड़ी है जी, ये उसका आगे के करा, जिस तरह रखेगा नू रहना पड़ेगा। ठीक बात सै जी। पर मैं एक बात कहूँ जी, आपना हाथ जोड़ के, आप राखी ने गेल ले जियो अपना। चौधरी साहब, घर नै तो ले जावांगे, लेकिन लोग ताने मारेंगे, जीण कोनी देंगे हमने। अर घर नै राख के करां भी के, किते और को छोरे बिठावांगे तो म्हारा ब्योंत कोनी। अर रहेगी छोरा गेली सै, कौन ब्याह कर लेगा इस गेली? चौधरी साहब, छोरे ने तो हम राख लेंगे, क्यों म्हारा खून है, और राख लेंगे इस राखी ने भी। ये टेंशन ना समझियो, फिर इसका देखा, हाँ, क्या सार राख लेंगे इन्हें और। पूरी जिंदगी कटा कोनी जी आदमी बिना। देख लो जी, थारी मर्जी है, और तो इससे फालतू हम के कह सकां। बेटा, आप बताओ कोई बात जो म्हारा पल्ला पड़ जाए। और राखी ने पूछ लियो, हम के बतावां जी। बेटी, बता दे बेटी, के चाहो है? घर ने जाना चाहो, घर रहना चाहो है? माँ, मैं थमने छोड़ के कित जाऊंगी? मैं उरे रहना चाहूंगी। बेटी, इब तो तू कहो है, जिंदगी कटे कोनी, पूरी लंबी जिंदगी है बेटी। बोल बेटा, तै भी किमे। बाबू, के बोलूँ मैं? मैं बोलूँगा तो तुम भी सोचोगे के बोल रहा है, और मेरी मजबूरी हो जाएगी। कोई मजबूरी कोनी हो बेटा। बाबू, मैं जेठ लागूं इसका। फिर बेटा? मेरे मुंह तो अच्छी कोनी लगे या बात। ना, जेठ के पल्ला कोनी उठा सके। समाज में ये चीज खूब हो रही है। हो रही है, लेकिन म्हारा तो नेग ए अलग हो गया जी, आपने बेरा है। बेटा, समझूं हूँ, इज्जतदार बालक सै, लेकिन मजबूरी का कोई मोल नहीं होंदा। कुलदीप बेटा, ठीक है चौधरी साहब। ठीक है तो बाबू देख लो फिर, जो थमने ठीक लागे। बाकी मन्ने तो अजीब सा लागे है, छोटा भाई के बालक सै। बाकी थमने लागे भाई, अगर ठीक सै जीवन सुधरे है, कोई ना फिर पल्ला ला दो। बेटा, तीना का जीवन सुधरे है। एक तो ये अक्षय का नाम का छोरा है, इसका जीवन सुधरेगा, एक इसका जीवन सुधरेगा खुद का, और एक बेटा म्हारा जीवन सुधरेगा। आधा दुख भूल जावांगे अभी। ठीक सै जी, कोई बात कोनी फिर। ठीक सै बेटा, बहुत बहुत धन्यवाद तेरा, हमारी आयां की इज्जत राख। ना जी, इसमें एहसान थोड़ी है कोई, म्हारी भी तो इज्जत सै या। या बाहर हांडे धक्के खांदी, नीलाम होगी तो बेइज्जती तो म्हारी भी है। ठीक सै जी। बेटा कुलदीप, मन्ने तेरे पर फक्र है। माँ, चाय बनवा दे। राखी, आजा बेटा, चाय बना दे। मौसी, चाय तो पी जाओ। ना बेटा, आजा चौधरी भीतर, आजा। आ जाओ जी, आ जाओ। आ जाओ। माड़ा मन ना करो जी। एक ना बेटा, कालजा पाट पाट के आवै सै। कालजा तो म्हारा बतेरा पाटा जी, कित जावां, किसने कहवां? सोवां हां तो अक्षय दिखे है, जागां हां तो अक्षय दिखे है। म्हारी भीतरी आत्मा तै पूछो, ये दुख सुख लगा राखे हैं चौधरी साहब भगवान ने, किसी के बस की बात कोनी। बस बात तो न्यू है जी। ठीक सै चौधरी साहब, मैं दोनों, मेरा बेटा कुलदीप, जुग जुग बसो भाई, परमात्मा सुख राखे। नहीं, ठीक सै चौधरी साहब। बेटी, बुरा तो नहीं मान रहा बेटा उन बातां का? ना माँ, उन बातां का के बुरा मानना था? अर इसी इसी बड्डी बड्डी बात होई पाछे पुराणी बात थोड़ी लेके बैठी जाया करे। थमने कोन बेरा उसकी बदली दूर हो रही है। अर कह दी मन्ने, होली मेरी बात, 2-3 दिन में आ जांगी। बिल्कुल थी बेटी, बहू आगे जिक्रा ना करिए कोई पुराणी बात का। टूट गी बात हमारी। माँ, तू भी पागल हो रही के, कोई टाइम है के उसका आगे बात छेड़न का? उठ। इतनी तो मैं भी समझदार हूँ। समझदारी की बात करै छोरी। अर बेटा, के बनिए की दुकान है, दुकान छोड़ के आ जाएगा? दूर जा रहा, टाइम तो लगेगा। या तो सही माँ। पर भाई, वो दिन छोरा निर्णय बसी गया घर तै लिकड़ के, के बेरा इनका के रोला होया, माँ। के होया? मैं माँ, इन बात ना ठावे तू। मन में ले गया बेटा म्हारा, को बुढ़िया भी कोनी। तू पागल सै के माँ? बोल के भी कोनी गया जांदा जांदा। माँ, पुरानी तो बात नहीं ठा कर। कोई देख लिया कर सिस्टम भी माँ, कोई हालात भी देख लिया कर। उन्हें मेरा बैठ के सुनेगी तो क्या सोचेगी? ये भी वही बात, वही ब्लेम करने लग रही तू। लुक लुक के रो मत। भाई, इसका मन में न्यू हो जाएगी, अक न्यू सोचै हैं, इसकी वजह तै गया हो। बेबे, इन बातों का फायदा क्या, तो बता दे। ये बात का तो उल्टा जाएगा भाई। सही बात है, इब तो मन्ने समझाना पड़ेगा माँ, घणा राग ना रखे कर। के करां बेटी, ये तो। ये तो कुलदीप, समय तुम्हारा था, जाण का समय म्हारा था। बाबू, के बेरा पाटै है, ऊपर आले की माया में हो जाणा। आदमी का हाथ में हो तो बात के है। इस तै बड़ा दुख और के होगा बाप के ऊपर? माँ, दुख तो बाबू मन्ने बेरा है, सारा घर ने सांभ रहा था। तनखा लेके आज भी न्यू के न्यू पकड़ा करता मेरे तै, ले भाई, तन्ने जरूरत उतनी बरत ले, खेत में लगा हुआ लगा ले, बाकी मानती थी। कौन करे आजकल, कोई भाई कोनी करे। पर उसकी बात याद बहुत आवे भाई, बहुत याद बात आवे। तो आवेंगी, न्यू है बेटा, इतना बराबर का बेटा होगा जो अक्षय सै, इस पे दिल तोड़ दियो। माँ, एक बात का ध्यान रखिए, छोरा ना बेरा है, क्या है कभी, कभी उसका जिक्र कर देने गलती तै भी। तो भाई, उसका आगे बताने की जरूरी है? मैं जब कहूँगा बेईमान है, बालक सा हो। माँ रोई जागी तो वो ना पूछेगा के? मैं भाई कहूँ बे, गलत असर पड़ेगा उसके दिमाग पर, उसने बेरा पाट्या तो। मैं बड़ो के रखा है भाई। मैं तो न्यू कह रखी है। बोला, "पापा कित है? मेरा पापा ना आया।" बेटा, तेरा पापा तेरे खातर गाड़ी लेने जा रहा है दिल्ली। जब मैं एक बार पूछे ना वो कि बुआ, मेरा पापा कद आवेगा, गाड़ी लेने जा रहा है, बात हुई थी के तेरी? सही बताऊं, उसके छोरे की तो के कहूं मैं, मेरा खेत में जाणा जी ना करे घर में। ना बेटा, खेत में तो आया भी कर, रोटी पानी टेम पे खाया कर, मन में ना रख बात, कोई बात नहीं, बेरा हमने टूट गया तू जमा, फिर के बना, दुनिया गेले बना बेटा, अपना गेले ना एक नहीं बनी। हाँ बेटा कुलदीप, तेरे किमे हो गया तो कित पड़ांगे हम ही? समझूं बाबू, थारे पे कोई सहारा कोनी मेरे बिना। के करूं बाबू, मेरा है, सारी अणगैल रहे, कट्ठे पढ़े भी, सारी चीज। हाँ, जितना कोनी पढ़ पाया मैं, पर घणा याद आवे बाबू मेरे भाई। याद तो भाई म्हारे बतेरा आवे। ड्यूटी पर तै आंदे ए चपड़ जांदा मेरा बापू, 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 कुलदीप कित सै? कुलदीप भाई खेत में है, खेत में जांदा भाज्या। ले भाई का हाथ बटाऊंगा किमे। वाए तो कहूँ बाबू, इतना प्यार था म्हारा आपस में। बेटा, सेहत का ध्यान रख इब तो। हाँ भाई, सही कहा बाबू, ये बात कदे खत्म ना हो, उम्र भर याद आवेंगी। इसका मतलब यो कोनी कि खाणा पीणा छोड़ देगा तू। कोई ना बेबे। मैं के जाण करके करूँ, भूख ए ना लगती। भूख तो लगाणी पड़ेगी बेटा। भूख तो माँ बाबू की भी मर रही है, पर या माँ ने कमजोर ना करना चाहते भाई। बेरा बेबे मन्ने, अर माँ, हाथ जोड़ के कहूँ मैं, देख, पीछे के होया, के नहीं होया, मन्ने नहीं बेरा, है कि नहीं? वाकई, चाहे बहू की गलती हो, चाहे ना हो, वो अपने मुंह तै कुछ ना कहिए। ना बेटा, मैं कितने नहीं कहूँ। मुंह में बात कोनी घालना बेटा। बिगानी जा इसे यार, कितनी म्हारी इज्जत करे, फिर भी बेटा म्हारे पाछे भी रहेगी। अरे तो भाई कुलदीप, अक्षय भी तय है, और भाई कुलदीप भी तय है। अक्षय हमें तो तेरे में दिखा भाई। बेबे, दो चार दिन रुक जा तू। और उसने बोड़िया ने भी रोटी राटी बना के दे दे, उसने थोड़ा मन हल्का हो जाएगा उसका, उसतै बतला ले। हाँ भाई, थमने लागे है कि इस हालत में छोड़ के थमने मैं चली जाऊंगी? अपने काम आया करे बेबे इसे टाइम में, कोई ना आया करे। तो बेटी ने किमे चा पानी प्या दे बहू ने। हाँ बाबू, ते थारे खातर भी बना ल्याऊँ और बाबू ने भी पकड़ा दूँ। तैं भी खा ले भाई कदी रोटी कुलदीप, रात दिन खेत में लग्या रह, भाई के भी घाल दी बेबे रोटी। बेटा, ये गाड़ी घोड़े आराम तै चलाया करो। मेरा तो कालजा जगह चढ़ गया जब तम ये मोटरसाइकिल दर दर करके ले जाए। बहुत तेज चलाओ बेटा। माँ, चलाओ तो रोजे हैं, जो किमे होना हो, कौन टाले उसने? इब घणा नू ना करे, टाबरां ने सुथरी ढाल राखिए इनने। ठीक। हंस बोल के इनके गेली रहिए।